बेकाबू कैप्सूल गाड़ी ला देख के मोटरसाइकिल सवार मौका ले गाड़ी छोड़ के भागिस अउ अपन जान बचइस। आप मन ला बता दे कि हसौद थाना के कैथा गांव म अनियंत्रित होके कैप्सूल वाहन सड़क किनारे पलट गइस अउ कैप्सूल गाड़ी के नीचे मोटरसाइकिल दब गइस। बेकाबू कैप्सूल गाड़ी ला देख के बाइक सवार मौका ले मोटरसाइकिल छोड़ के भागिस अउ अपन जान बचइस। फिलहाल बड़े घटना टल गए हे। बताया जावत हे कि कैप्सूल वाहन के ड्राइवर शराब के नशा म रहिस। हसौद थाना प्रभारी कमल मैरिसा बताइन कि कैप्सूल वाहन हसौद ले बिर्रा कोति जावत रहिस, तभे कैथा गांव म अनियंत्रित हो गइस अउ सड़क तीर गाड़ी पलट गइस, जेकर ले गुरडू कला के गंगा प्रसाद कश्यप के मोटरसाइकिल कैप्सूल वाहन के नीचे दब गइस। गंगा प्रसाद कश्यप भाग के अपन जान बचइस। वाहन के टक्कर ले राजकुमार जायसवाल के घर के गेट घलो टूट गए हे। फिलहाल मामला के जांच जारी हे। सीजी पंचायत न्यूज लिए सुनीता महंत की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।